अगर आप भी चाहते हैं माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली से जुड़े रहने के लिए तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। रहे अगर आइलो ओकर सभा गइल छूट हो लागल बावे छूट नो ह गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो बावे छूट नो ह गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो लागल बावे छूट नो ह गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो गइल बावे फूट हो लागल बावे छूट नो हो गया दूसरा देखो लाही कोइल दीपू बान दिल पटी हो बान दिल पटी चलो देखो लाही कोइल दीपू बान दिल पटी हो बान दिल पटी राइटर देखो लाही कोइल दीपू बान दिल पटी हो बान दिल पटी चल देखो लाही गइल दीपू बान दिल पटी हो बान दिल पटी देखो लाही गइल दीपू बान दिल पटी दीपू बान दिल पटी हो बान दिल पटी